दव बुधबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना बीएड कोर्स ता लेसन प्लान पाठ योजना 34 वालन एदओन हाँ। तो एन ई लेखा लेसन प्लान कमचका रअदन अदिन नीम दव लेकन एरा अंगदर और इदिन बुझुरआ अंगदर। तो एन ई लेखा कमचका रअदन, ई टीप जे रई आद कुकोय जिनगी, सॉरी, कुकोय जिनगी मला, चोल्ला चाली मुन्धबारी ती कमचका रअदन। तो एन ई लेखा कमचका रअदन अदिन नीम दव लेकन एरा की बुझुरआ अंगदर। का एन एकासे कमचका रअदन से। एन घोखदन का निमा गे ई लेसन प्लान जे रई आद कमना नू निमन सहड़ा ननी हअन और निमन बीएड कोर्स ती जुड़ुरका इन्द्रिम मेन्ता गुट्ठी मेन्ना रई होले अदिन हूँ नीम कमेंट ननर की मेना अंगदर, एन तेंगा अंगदन। जे हूँ अख़दन अदिन जरूरी मल्ला का नीम एन्दरन मेनोर, अदिन एन मानिम तेंगा अंगोन। तो एन ई लेखा कमचका रअदन अदिन नीम एरा अंगदर। और वीडियो दव लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे। दव माखा होरमारिन।